आइए, ये रागनी आपके सामने रखूंगी। इस रागनी के माध्यम से औरत यानी तिरिया के बारे में बताया, किस औरत के चक्कर में जो जो पड़ा, वो कैसे कैसे बर्बाद हुआ। सुनिए जरा इस रागनी के माध्यम से क्या बताया, कैसे। हेलो, हेलो। हाँ। बिन आई में मानस मर जा, बिन आई में मानस मर जा, हेरी चोरी जुआ जारी में। क्या बात है। और औरत के चक्कर में जो पड़ा वो कैसे बर्बाद हुआ, तू बच के रहिए। कैसे? बड़े बड़ों के शीश उतर गए पर तिरिया की यारी में। बड़ों के शीश उतर गए पर तिरिया की यारी में। बिन आई में मानस मर जा, बिन आई में मानस मर जा, चोरी जुआ जारी में। बड़े बड़ों के शीश उतर गए पर तिरिया की यारी ओ लोगो, बड़े बड़ों के शीश उतर गए पर तिरिया की यारी में। ये बात है जगदीश जी। के बिन आई में मानस मर जा, चोरी जुआ जारी में, अर बड़े बड़ों के शीश उतर गए पर तिरिया की यारी में। पहली बात के माध्यम से उस पिंगला रानी का जिक्र किया। पिंगला रानी के बारे में सभी लोग जानते हैं, उसका क्या हाल हुआ, कैसे बता दिया। हाँ। गैर मर्द की, जब गैर मर्द की हवा लाग जा, औरत नहीं डटे है डाटी। खानदान की इज्जत को वो कर जावे रे माटी। खानदान की इज्जत को वो कर जावे रे माटी। पिंगला रानी अपने पति तै राही दूसरी पाटी। कोतवाल पे दिल आ गया फिर नाक कुटुम की थी काटी। कोतवाल पे दिल आ गया फिर नाक कुटुम की थी काटी। अपनी आबरू गैर में बाटी, अपनी आबरू गैर में बाटी, चौथी कमी खुआरी में। बड़े बड़ों की उतर गए पर तिरिया की यारी में। बड़े बड़ों के शीश उतर गए पर तिरिया की यारी में। और रागनी पर खुश होकर 100 रुपए से मान सम्मान किया आदरणीय सुंदर घोड़ा जी। कई सौ रुपए पहले और 100 रुपए से पार्टी का दोबारा से मान सम्मान करते हैं, तहे दिल से धन्यवाद। और 50 रुपए से और मान सम्मान किया, आप भी बता दो जी नाम। योगीर भाटी जी, वो भी, भाटी जी भी 50 रुपए से मान सम्मान करते हैं, तहे दिल से धन्यवाद। आइए प्रेमी सज्जनों, दूसरी बात के माध्यम से उस लंकपति रावण का उदाहरण दिया, बता दिया प्रेमी सज्जनों कि भाई किसी को किसी की तन्हाई मार गई और किसी को किसी की रुसवाई मार गई, कि किसी को किसी की तन्हाई मार गई और किसी को किसी की रुसवाई मार गई। और वो रावण भी बुरा आदमी नहीं था, उसे भी राम की लुगाई मार गई। आइए, के लिख दिया, कैसे? हाँ। सीता हर ली, सीता हर ली, सीता हर ली रावण ने, फिर पूरा कुटुंब खपाया। तीन लोक का राजा होके धड़ तै सर तरवाया। तीन लोक का राजा होके धड़ का सर तरवाया। सोने की लंका का मालिक, हाँ, करके घमंड पछताया। समझे था वो अमर जिंदगी, माटी बणगी काया। समझे था वो अमर जिंदगी, माटी बणगी काया। खुद भाई ने भाई मरवाया, भाई ने भाई मरवाया, फंस गया इसी बीमारी में। बड़े बड़ों के शीश उतर गए, धरती आके यारी। ओ लोगो, बड़े बड़ों के शीश उतर गए, धरती आके यारी ने। तीसरी बात के माध्यम से घर के अंदर रहने वाली औरत के बारे में बताया। सभी तो नहीं, लेकिन कुछ औरतें ऐसी होती हैं जिनका पैर अगर घर से बाहर निकल जाए ना, तो वो डांटे से डटती नहीं है, चाहे छोरा कितना ही थाम लो, रुकेगी नहीं। आइए, तीसरी बात के माध्यम से नूना दे के बारे में जिक्र किया कि इस नूना दे ने क्या करा। इनकी शादी हो रही है, ये रंडवे हैं अभी, अभी शादी नहीं हुई, ठीक है। आइए, तीसरी बात के माध्यम से कवि ने क्या लिखा, कैसे बता दिया। हाँ। ये बात है। ओ मारो बे। घटा के लिख दिया। नूना दे ने पूरणमल पे इश्क का जाल बिछाया, मद जोबन में अंधी होगी पूरणमल कटवाया। मद जोबन में अंधी होगी पूरणमल कटवाया। मौसी हो के डूब गई, बेटे पे जुल्म कमाया। सलेभान की इज्जत को चौड़े में दाग लगाया। सलेभान की इज्जत को चौड़े में दाग लगाया। ना जाने यो अपना पराया, ना जाने यो अपना पराया, जिब भूख लाग जा न्हारी में। बड़े बड़ों के शीश उतर गए पर तिरिया की यारी। ओ लोगो, बड़े बड़ों के शीश उतर गए पर तिरिया की यारी में। हाँ। हाँ, हाँ। और भाई प्रेमी सज्जनों, एक नई बीमारी और चली हुई है हमारे समाज में। आजकल की जो नौजवान पीढ़ी है, ये इस बीमारी से ज्यादा ग्रस्त है। हाँ, ज्यादा ग्रसित है वो। क्यों है, ये बताइए भाई, प्यार किस किस ने किया है? ये सारे भूखे बैठे हैं, इनसे मत पूछ। और इस रागनी पे खुश होकर के भाई राहुल कौशिक जी 100 रुपए देते हैं, भाई साहब के लिए बार बार धन्यवाद करते हैं। प्रेमी सज्जनों, बताया कि जो लोग प्यार व्यार के चक्कर में पड़ रहे हैं, इस बीमारी से थोड़ा दूर रहिए, अपने काम पे ध्यान दीजिए, क्योंकि औरत के चक्कर में पड़ना अच्छी बात नहीं है। आइए, अगर रागनी पसंद आ रही हो तो एक बार जोरदार ताली बजाएंगे। आइए, क्या लिखा लास्ट बात में? ओहो, ये बात। हैं, महाभारत भी एक औरत के कारण हुआ। अगर द्रौपदी अपने जेठ को अंधे का अंधा ना कहती तो ये महाभारत नहीं होता। ये लास्ट बात में कवि ने के लिख दिया, कैसे? हाँ। तिरिया कारण, तिरिया कारण, तिरिया कारण नारद ने बंदर की शकल बना। सैलंदरी पे, सैलंदरी पे, सैलंदरी पे आशिक होके कीचक ने जान खपाई। सैलंदरी पे आशिक होके कीचक ने जान खपाई। दारू दुश्मन, दारू दुश्मन, दारू दुश्मन दहशत से नर मारा जबे आ। देविंदर सरेनाम हुई तेरी दुनिया में कविताई। देविंदर सरेनाम हुई तेरी दुनिया में कविताई। सारी जनता करे बड़ाई, सारी जनता करे बड़ाई, पूजा गावे लयदारी। ओ हो हो, बड़े बड़ों की जान गवा दी या किया। ओ लोगो बड़े और जान गवा दी। इधर इस रागनी पे खुश होकर के भाई योगेश पटवारी जी, वो अपनी नेक कमाई में 100 रुपए देते हैं, भाई साहब के लिए बार बार धन्यवाद करते हैं। और 100 रुपए भाई राजपाल भड़ाना जी, वो भी 100 रुपए देते हैं, भाई राजपाल खटाना जी। और 100 रुपए पहले और 100 रुपए और भाई विनोद भाटी सिकंदराबादी और देव राठौर, और 100 रुपए चौधरी मोहन प्रधान जी के सपुत्र ओमवीर बैसला, ओमवीर बैसला के भाई सतपाल बैसला, सतपाल बैसला के सपुत्र गोली बैसला 100 रुपए देते हैं। और भाई, हमारी पार्टी की एक खूबी है, अगर किसी का नाम गलत भूल जाए या गलती से नाम सही ना लिया जाए तो 100 रुपए देकर दोबारा से अपना नाम ठीक करा सकते हैं, कोई दिक्कत वाली बात नहीं है। और प्रेमी सज्जनों, हमारे नौजवान साथियों के बारे में लिखा कि जिंदगी को शौक मार जाते हैं और जिस्मों को रोग मार जाते हैं, कि जिंदगी को शौक मार जाते हैं और जिस्मों को रोग मार जाते हैं। अरे हम अपने आप कहाँ मरते हैं, हमें तो आप जैसे लोग मार जाते हैं। के शीश उतर गए पर तिरिया की यारी। के शीश उतर गए पर तिरिया की यारी में। बिन आई में मानस मर जा, बिन आई में मानस मर जा, चोरी जुआ जारी में। बड़े बड़ों के शीश उतर गए पर तिरिया की यारी। ओ लोगो, बड़े बड़ों के शीश उतर जा पर तिरिया की यारी में।